असलामेकुम <laughs> दोस्तो आउंजो पंहिंजो अली हसन चडड़ ऐं ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल अली हसन चॾड़ फैंस ऐं फेसबुक पेज अली हसन चॾड़ फैंस दोस्तो अॼु ॻाल्हि कंदासीं ड्रामा सीरियल दोलाब ऐं कुझु ॿियनि ड्रामनि जे बारे में त वीडियो शुरू करण खां पहिरियां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो लाइक कयो कमेंट कयो ऐं दोस्तनि ताईं शेयर ड्रामा सीरियल दोलाब हिन वक़्तु ان وا جا ریکل ہے ماں کے ان کے بارے میں دوستا جکا ہی ڈراما سیریل دولاب لاب ان کی ریکارڈنگ کتنے ہلی رہی ہے سبنی دوست زہر زندگی تا ڈٹھو ہوں دو زہر زندگی ڈراما جو کو سبنی ڈراما جا ریکارڈ روڑے چھڑیو ہو وہ زہر زندگی ڈرامو جی جکا لوکیشن ہوئی وا میر پور ماھیلو میں ہی جکا ڈرامو سمور و میر ضلعے گھوٹکی اندر ریکارڈ تھو خاص کر ان کی جکا لوکیشن ہوئی میرپور ماھیلو میں پر ڈراما سیریل دولاب آئے ان لوکیشن ہے تمام گھنی چینج آئے ہی ہ گھوٹکی اندر ریکارڈ کیا ہو ونجے پر جکا لوکیشن آئے صرف मीरपुर माथेलो न आहे पर अव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन जी लोकेशन जेका आहे मीरपुर माथेलो जरवार शहरु उबाबड़ो कुझु घोटकी ॾेहरकी ऐं ज़िलो जेको आहे उन समूरे ज़िले में हिन जूं लोकेशनूं वरतियूं वियूं आहिनि हाई लेवल जो प्रोजेक्ट आहे ऐं हिन प्रोजेक्ट ते जेको डाइरेक्टर आहे फर्ज़ंद मलिक खजू हुनखे अवां सुञाणींदा हूंदव हिकु तमामु वॾो डाइरेक्टर आहे मुंहिंजो उस्तादु आहे नंढड़ी उमिरि में जेका हुन इज़त माणी आहे नंढड़ी उमिरि में हुन जेका डाइरेक्शन जी दुनिया में हुन इज़त माणी आहे ऐं हुन जा जेके फॉलोवर वधिया आहिनि में हुन जा ऐं उहो ई डाइरेक्टर आहे हिन ड्रामे जी डाइरेक्शन ॾेई रहियो आहे त जीअं हुन ज़हर ज़िंदगी ते महिनत कई हुई पर हिन ड्रामे में हुनखां बि वधीक महिनत करे ड्रामो दौलाब जॾहिं ईंदो त सभिनी ड्रामनि जा रिकॉड तोड़े छॾींदो ज़बरदस्तु लोकेशनूं आहिनि ज़िले घोटकी जूं तमामु ज़बरदस्तु बंगला आहिनि ज़बरदस्त آ, ان جے کے آفسوں ہیں ان ڈرامے میں وڈی وی گائے پولیس کے جو کو آئے ہیں ڈکھارا وی ہے ماما کے بدائی ہلانا تو زہر زندگی ڈرامے میں جو کو آئے پولیس جا کر کریکٹر ہویا وہ کون ہویا پر دولاب ڈرامے میں تمام زبردست ڈی ایس پی ایس پی جی رینج جا آئے ہیں آفیسر آئے انویسٹیگیشن انوسٹیگیشن ہے قتل کی جی ایک تمام زبردست جو کو انویسٹیگیشن کرے پیو وہ ایک تمام زبردست ڈی ایس پی کردار میں ایک تمام پرانو ضلع جو ایکٹر گل حسن سومرو صاحب نبھائے پو ایس ایچ او جو کردار جو کو غلام حیدر چاچڑ یہ تمام زبردست وا ایک ایکٹر हा जेका गोलासन सूमर जे के गोला बारे में मां खे ॿुधाईंदो हलां त हीउ स्टेज जो अदाकारु हुयो पर कुझु अर्सो हिन फील्ड खां परे रहियो पर मुहबत उन जी ईअं ई रही ज़हर ज़िंदगी में बि हुन जो कुझु अव्हांखे झलकियूं नज़र आयूं हूंदियूं पर हुन घणो कमु कोन कयो पर ड्रामा सीरियल दौलाब में हू ज़बरदस्तु कमु करे पियो ऐं अव्हांखे ॿुधाईंदो हलां त चंड ग्रहण ॾह آگسٹ تے ہلایو ویندو ہی بے تمام زبردست سولو پلے آئے پنجوین چھوین کستن جو آئے حسین شیخ ہن جو ڈائریکٹر آئے تمام زبردست ہن میں ایکٹر کم کرے رہا ہن آئے ڈراما سیریل حویلی جے کو ہن وقت تمام زبردست کیٹی ہن جو جے کو ہی سیریل آئے سوپ سیریل آئے تمام بہترین سوپ سیریل آئے جہن جو डाइरेक्टर मंज़ूर दानिश ऐं राइटर ॾाहिरी शकूर आहिनि हिन जी रिकॉर्डिंग भरपूर नमूने सां हले पई ज़ोर शोर सां हले पई छो त जेके ॿ मुकमल थी चुका हुआ हाणे टियों स्पेल जेको आहे उहो हुन जी रिकॉडिंग हले पई भिटाई सरकारु ऐं हैदराबाद जे इर्द गिर्द जी लोकेशनूं आहिनि तमामु ज़बरदस्तु लोकेशननि ते ड्रामो जेको आहे हले पियो ऐं उनखां अलावा ॿियनि ज़बरदस्त लोकेशननि ते हीउ ड्रामो फिल्मायो पियो वञे ऐं ड्रामा सीरियल दोलाब हीअ त हिकु वॾो मेगा प्रोजेक्ट आहे ऐं इनशा जॾहिं आहियो त तमामु ज़बरदस्तु छांइजी वेंदो हर ड्रामनि जे मथां दोलाब ड्राम जी जेका रिकॉडिंग आहे उनजी जेका लोकेशन आहे उन जा जेके कैरेक्टर एक्टर आहिनि ज़बरदस्त एक्टर ऐं जीअं हीरो तराशबो आहे डायरेक्टर साहिबु ईअं ई हीरो तराशे थो ऐं अहिड़ा अहिड़ा एक्टर हिन में रखे थो जेके परफेक्ट हुन पंहिंजे कैरेक्टर ते बिहनि ऐं अव्हांखे ख़बर आहे त हिन जी कहाणी जेका आहे साईं नूर ज़ावर जी आहे साईं नूर जावूर जी कहाणी त तमामु ज़बरदस्त कहाणी हूंदी आहे ओन घणनि एक्टर जेके हुआ ان انی آیا مقبول تھی ویا پر ہی سجو کمال ہوئی نور جی کہانی ہانے انتہے علی سن چڑھ کے اجازت ویندے ویندے مجھے ان چینل کے سبسکرائب کیو لائک کر کیو کمینٹ کیو ویڈیو جو انتظار کیو زبردست تاج لائے ویڈیو کھائیس منگا اجازت اللہ حافظ